छत्तीसगढ़ी फिल्म एक्टर और भारतीय जनता पार्टी के नेता राजेश अवस्थी अब ए दुनिया में नहीं। 41 साल के उम्र में वो दुनिया ला अलविदा कह दिस। हार्ट अटैक से उनकर निधन होए हे। गरियाबंद के रहोइया अमलीपदर गांव के चुनाव प्रचार करत रहिन, ओकर बाद में आधा रात के उनकर सीना में दर्द होइस, ओकर बाद में उनकर हार्ट अटैक से निधन होए के खबर सामने आए हे। राजेश अवस्थी मया दे दे मया ले ले से अपन करियर के शुरुआत करिन, ओकर बाद में मया 2 और ओकर बाद टूरा चाय वाला जैसे सुपरहिट फिल्म ला दिस। मोर मन के सुआ उड़ाथे, देखे ले दूनों तोर नैना, ऐसे करके गाना जेन आए रहिस हे, जेमे ओला अभिनय करत आप मन देखे होहू, वो राजेश अवस्थी अब ए दुनिया में नहीं है। बहुत सुग्घर तरीका से अभिनय करे और लोक कला ला बढ़ाए के उनकर मन के बहुत प्रयास रहिस हे। अब वो मन ये दुनिया में नहीं है। हार्ट अटैक से निधन के खबर सामने आए हे। मतलब एक बार फिर से बहस छिड़ गया है हार्ट अटैक ला लेके कि कैसे नौजवान मन के जिंदगी में हार्ट अटैक एक बड़े गंभीर समस्या बन के उभरत हावे। खान पान, रहन सहन अउ तंदुरुस्ती भी आजकल कोई ठिकाना नहीं है कि कैसे ढंग के जिंदगी चलही अउ हार्ट अटैक से निधन होत हे संगवारी हो। देख ताक के रहू, अपन आप ला स्वस्थ रखो, मस्त रखो, बढ़िया से फिट रहो और खान पान में ध्यान देव।